पण ये सुंदर नगरीर माई। अरे वा। जेन सेवा भाया काचा, जेन जगदंबे आदिमाया काचा। हा। ओर निमित्त कारण आज ये सुंदर नगरीर माई वंदरो कळस लागो, कळसे निमित्त कारण। हा। सारी दन अनुदान हेगो। हा वनी। अन वसेज आज हमार हरिभक्त परायण सगुणाबाई ओर सुद्धा ये जागे पर आगमन छ। अच्छा। हा। ओर सारू। हा। शेहताणी आचे तराती भजन सांभळेवाळ छ। अरे वा। हा। केताणी। हा। आपणे कार्यान जे छ, लहान थोर मंडळी, सारी माद ओर निमित्त कारण, हा। आज ये नगरीर माई कोई जमा छ, जमा जा। राम कृष्ण हरी बोल रे भाई, राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी बोल रे भाई। राम कृष्ण हरी। नाम लिदो तो वालिया कोनी, एक बापेरी कशी होरिया, कही न लगायो भारे। राम अवतार रेगो छ संपन्न। अवतार लागो रे भगवान। बोला, बोला। हो, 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 हो। ओ सारू। हा। राम रहीम भगवानेरो नाम एक छ। एक छ। ओरे सारू। हा। ओ सारू केला आगादी माय शक्तिमान केला। काय केला? भगवंता, हा। तुझे नाम लेरो जको केरो लेरो जी, केरो दा। हेलो। हेलो। कतई के छ? गणपती रे पार्वता माय मारे। ओ सर केचा क म्हणजे गलती छेनी न म्हणजे नाही। पण म्हणजे परीच्या पलीकडे ती म्हणजे सो परब्रह्मची वस्तू भगवंता। हा। शेषेन ती जीवेस। हा। ओ चार वेदेर शेषेन वर्णन हियो कोनी। हा, आपण एकी जीभचं। पण आपण एकी जीभी देव वर्णन हेवो छे। कोनी। कोनी। पण एक नामेरो छे, नामेरो दाम। अब कतरे की बाईरो घर ते कोनी। हा। ओतरा घर में ती आतानी आवणो म्हणजे एक नामे स्वरूप। हा, म्हणजे पाटणी ते एक बाई। हा। हा। पण एक नामेरो ठेवा छे। हा, बोल। ओर सारू। हा। ओ गणपती गजाननेर गणना हेनी। हा। कतानी चार वेद छोड शास्त्र अठ्ठार पुराणेर माई भगवंता। हा। पेलो नाम छे। हा। तार नाम लेसे हमार गाडी जा। ज्या टाइमेन पाची पांडव अश्वमेध यज्ञ किदे। हा। गणपती भूल गेवो। हा। ओर पूजाच कोनी किदे नाही। अन घोडो छोड दिने तीन भाऊने। घोडो जातानी एके शिळेन चिटको। जना अर्जुन के लागो। भगवान के लागो कृष्णा। अरे तू तार घर बेटो के लागो, हमें जंगलेर माई के लागो, घोडो धुंडते चले आवाचा के लागो, घोडो शिळेन चिटको छा। जना कृष्ण भगवान के लागो। तम से किदे के लागो, सब काई के लागो, मंडप नाक दिने। खायेन के लागो, आचे तरारो करेवाळो छो, करना के। तम गणपतीन पूजा कोनी के लागो। जे सर तमारो घोडो शिळेन चिटको, शिळेना। कताई के छा? भाटो आलो रे। प्रदीप गंगाराम चव्हाण ओर समधी 51 रुपया पारितोषिक आवचा, धन्यवाद। और साथोसाथ कैलासवासी दशरथ हरिलाल चव्हाण। हा। हा रे, हरिलाल नाईक तांडा। ओ नाईक समिती 51 रुपया पारितोषिक आवचा। ओ दिने खाते दिवन स्वर्गेर माई सुख समाधान म्हणून करण मारो आशीर्वाद। बोल सेवालाल की जय। करण के छा? रुढी आलो रे सेवालाल, रुढी आलो। रुढी आलो रे सेवालाल, रुढी आलो। मार गोर बंजारा सारू के लागो। काई? हा। केम चले गो ढाक जाय गोर, सदर जाय गोर। हा। केसुलार नाई मोरा लियू। एके पाणी आड़े तार लियू। ओ सारू। हॅलो। ओ सारू के लागो, रुपया कटोरो पाणी वगो। सोनेर सिंग हेगो। हा। ओ सारू के लागो। असं श्री सेवालाल महाराज। बोल। बोल। रुपया कटोरो पाणी के लागो, आपण गोरमाटी कोई याचे काई? बोल। हा। कोरी कोर वात सांभळी दे। बिसलेरी जर हो तो कोरी कोर येत रे। हा। हा। वटाळा फुटाळा जर येत रे हो तो गाडा बाई कोरी कोर येत रे। शब्द आपणो। आपणो मनक्यारो शब्द। वो झली दे, पण आपण करू ना? कोनी करो, कोनी जा। ओ सारू, कळे ते ना कळे। ना कळे ते ना वळे। हा, बाबा। ओ सारू, हा। जे निर्गुण निराकार सेवाभाया केरे छा, जब आपणे सारू कोई अवतार लेवेलो छे, अवतार। जरा सगुणाबाई आचो वर्णन किदी याडी बापेरो। हा। ये बेटी जको बाप छे, ये बेटी जको याडी छे। छे बाबा। बाप छे। ओ सारू, आचो तेराती वर्णन किदी। हा। याडी बाप छे तो से काई छे? हा। आकाशे समान बाप। याडी छे। ओ सारू के लागो। आदिमाय शक्ती महादेव के लागो। काई क? परले कोसान बेटी जको। हा। पति देवा, तू हमेताणी जे नाम लिदो छी जको नाम केरो लिदो, नाम केरो जा। पतिया कुणासे हरीरो नाम लेरो रे पतिया। काय का? तू हमेताणी जे नाम लेरो छी। हा। नाम केरो लेरो, नाम केरो जा। जना राम आणि लक्ष्मण जंगले माई चले जारे। हा। जना महादेव के लागो, म जे नाम लुचू, जेन राम प्रभु कच के लागो। हा। वरो नाम म भजूचू, माझा। भजू। जना आदिमाया के लाग, तू ओवडा देवेरो नाम लीची के लागो, ओवडा कोटी कोटी ब्रह्मांडेरो नायक छा। अन वो मालक के लागो, मालकान गमा देताणी एकलो जंगलेम फररो छ, जंगलेमा। तार अतरी जर भक्ती हम तो के लाग, तार रामेन फसानाऊ काई, फसानाऊ जा। सीतारो रूप लेन आऊं। हाय भजन समजतानी कैलासवासी हेमला रूपला राठोड, रेवो डिग्रस तांडा, ओर समती 51 रुपया पारितोषिक, धन्यवाद। और साथोसाथ कैलासवासी धोंडाबाई सीताराम राठोड, हा, रेवाळा डिग्रस तांडा, ओ माता माऊली समती 51 रुपया पारितोषिक, धन्यवाद। और साथोसाथ सकाराम हेमला राठोड, रेवो डिग्रस तांडा, ओर समती 51 रुपया पारितोषिक, धन्यवाद। और दिने खातेती श्री सेवालाल महाराज ने नाने खाते करी सद्गुरुनाथ महाराज की जय। काय नाम ते? हा, गणेश शंकर चव्हाण, रेवाळो सावरगाव तांडा। हाय भजन सामर्थ्य समती 101 रुपया पारितोषिक आवच का? आदिमाया शक्ती पुजरीचा स्वतः मालकेना। तू आबे ताणी जे नाम लिदो, आबे जे लेरो जो केरो लेरो जी, केरो जा। ए, केचा, म सीतारो रूप लेन आऊं। सीता रूप ले ली आदिमाया शक्ति। तारो खास राम छे काई केला, वो जंगली माई जारो जको। हा। वो म फसाना ऊचू, फसाना। लक्ष्मण देख लिदो। हा। भिया केला, भाभी तो अभी केला, वो आपण वन धुंडरे छा। हा। हा, कुण छे? जना राम प्रभु अंतर्ज्ञानेती ओळख लिदो। हा। अन वोन केला गो, तू काई? कारण केते बरोबर? काय करा? अति जे निकळ जको तुळजापुरे, तू काई? हा। तू काई नाम पडो कतानी तुळजापुरे जान रेगी, तुळजापुरे जान। आदिमाया रंग निराळो। पारितोषिक आवच। धन्यवाद। अरे वा। और साथोसाथ सुदाम गणपती राठोड, हा, रेवाळो माधुमाळ 21। ओर सामती 21 रुपया पारितोषिक आवच। धन्यवाद। और साथोसाथ। हेलो। हेलो। यशोदाबाई काई? हा, यशोदाबाई सुदाम। हा। ओ भेने सामती 21 रुपया पारितोषिक आवच। धन्यवाद। ज्ञानेश्वर सुदाम। ओर सामती सुद्धा 11 रुपया पारितोषिक आवच। धन्यवाद। और साथोसाथ राजेभाऊ राजाराम हरिलाल चव्हाण, रेवाळ हरिलाल तांडा, ओर सामती 11 रुपया पारितोषिक आवच। धन्यवाद। मारुणाबाई राजाराम चव्हाण, हरलाल तांडा। 11 रुपये। सुधाकर राजाराम चव्हाण यांच्यातर्फे 11 रुपये। कृष्णा सुधाकर चव्हाण, हरलाल तांडा यांच्यातर्फे 11 रुपये। स्वप्नील सतीश चव्हाण, राजाराम तांडा यांच्यातर्फे 11 रुपये। तुकाराम दामला राठोड 21 रुपये, सकाराम भावरा राठोड 21 रुपये, जनाबाई सकाराम पवार 21 रुपये, दिशा नारायण पवार 11 रुपये, चंदरबाई तुकाराम राठोड 11 रुपये, गुंपा परमेश्वर राठोड 11 रुपये, सेवाल रविकांत राठोड 11 रुपये, राजीव तांडा, कोंडाबाई विठ्ठल चव्हाण 21 रुपये, अनिता रुस्तम चव्हाण 21 रुपये, कोमल रवी राठोड 21 रुपये, विमल रुस्तम चव्हाण 21 रुपये, मंगेश रुस्तम चव्हाण 21 रुपये, चांदूबाई शंकर राठोड 21 रुपये, मंग्या, बालाजी विश्वनाथ जाधव 11 रुपये, सीताराम किशन राठोड 11 रुपये, लक्ष्मण सीताराम राठोड 11 रुपये, सत्यवान वसंत चव्हाण 11 रुपये, उत्तम वसंत चव्हाण 11 रुपये, गुलाब केशव राठोड 11 रुपये, अविता गुलाब राठोड 11 रुपये। हा, केर सामती 21, केर सामती 51, केर सामती 101 रुपया पारितोषिक आवच। धन्यवाद। हा, वो दिने खातेती तो श्री सेवालाल महाराज वंदना। अनेक हात। हजार हातेती दे करे मारो आशीर्वाद। बोल सेवालाल। बापू गाडीवाळो का खाए पिटाळो। काई करे भजन? हा। बापू गाडीवाळो का खाए पिटाळो। नांगा। हा। आज आता कसो दखतो कम? पवरा। पवरा देर महिने गेलो तो असोच होम चाले आलो असेल म्हणजे, हा। तांडो को कतरा को किंमत सको। मन तो वो तेरो शहर दावो देख। हा। केती केर छा। बापू गाडीवाळो का खाए पिटाळो। भगवान छ। हा। चराचरेर माई आदि माया शक्ति वसवाया। तार बिना कोई हमारो पान हालेनी, पाना। ओ सारू। हा। टाइमेर बंधन छ मारे भाइयो। हा। आज कोई महाराज आज मेले हणो। ओ सारू मार कार्यक्रम मा आता थांबू छू। बोल सेवालाल महाराज की। कार्यक्रम छेनी चा। वा, वा। हा? जेरी याडी मर्यामान। वा। सेवा भायारो। हा, हा। आगमन वेगो छ। वा, वा। पण जेन हा, पवित्र स्थळ छे। जेन बुद्धि जतरी सुचच, वा, वा। वतरी समजारो प्रयत्न करच। वा, वा। आप तम कियो? हा, बरोबर केरे। हम काहीच कोनी केरी नाही। म्हणजे कोनी काई? सेवा भाया सामकी याडी रो। वा, वा। आत उपस्थित वेगे छ। मंदिरेर माई जळजळाट मूर्ती बेठी छ। करता ओर निमित्त तम हमा मेले छ रे सेवा भाया। कहा, तारो फार मोटो हमारे पर उपकार छ। ई ऋण तुटा कोनी रे, फिट कोनी। आबाले मस्त महाराज नाचन एक नंबर। मस्त छ ना एक वंदुरो। हा? एक नंबर। कहा? हा, मस्त। वाटच काई मो। हा, हा। हा? म आजे ताणी तो दिटीच कोनी। वा। पण आज आखीती देखली ती। वा। हा, हा, एक नंबरच कार्यक्रम करच। फक्त ज्यादा मत नाचो, अटॅक फिटॅक आव जाय। टांडेवाळे बच दिया है फक्त। काई वेळ नाही। वंदुर वंदुर पुरता बरोबर छ। हा, हा। वंदुर नाच नाचन याम काढू करच वो। पाणी पिणी ज्यादा पराव वंदुर। हा? कारण हे सेवा भाया, वा। तर विनंती करीच रे, जगदंबे सेवा, जगदंबे मातो, ए, गुरु माई आजरी रे ला। करन मारी याडी ओन गिदेम बलाई रे। कहा? हा, हा। हो ना? वा, वा। गिदेर कडार माई बलावच। हा, हा। ए सेवा भाया। वा, वा। तारो वर्णन हेनी रे, हेनी। हा, हा। कहा? वा। कना के ना के? हा, हा। हा। वा। ओ याडी। हा, वा। अरे सुंदर गिदेर कडार माई कच। की, की। जे यदेम छेनी। वा। ओ हमार। हा, हा। गिदेर माई छ। वा, वा। के माई छ नाय? गिदेम। जे यदेम छेनी। हा। ओ गिदेम छ। जे पुस्तकेम छेनी। येंदुर बोलेती जंगलेर मोर नाचो। कहा? हा, वा। ये मारी याडीर बोलेती। जंगलेर मोर। जंगलेरो मोर नाच सकच। वा। तम हम सदा बोल सकानी काई भिया? हा, वा। का? वा। आवडी शक्ती ओ नामेर माई छ करन काई के ना के? हा। हा? हा। चांदा बिना चांदणी शोभेनी बाई। चांदा बिना चांदणी शोभेनी बाई। काई के ना के? करन ये भजनेम सामना हमार सुमनबाई सकाराम राठोड, रेवा आतेर, येंदुर सामती 51 रुपया, संजय सकाराम राठोड, हा, येंदुर सामती 51, 51, 101 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। वा रे वा। दोई आणि पती आणि पत्नी छ काई? हा, जोड छ। दोई जणार सामती। हा, हा। सेवा भायारे पवारा बोले ना। वा, वा। 101 रुपया बहुमान आवच। हा, बे। कोण के ना के? हा, बे, जंगलेर मोर हल। कहा? हा। ऊ याडी कच, हा, हा। गिदेर माई, हा, हा। अरे पेनार याडी जर गीत जर लनी, हा, हा। तो याडीर गिदे पर, हा, बे। जंगलेरो मोर नाच सकतो तो। हा। जंगलेर माई। अतरा गिदेम पावर। कहा? हा। जना ऊ याडी भेल गिदेर कडार माई के ना के। काई? हिरारी दमणी ती छुटी रे बाबा। वा, वा। डुंगर ती हलसो। हा, हा। हिरा रंगी बाजारी रे भुरिया। बोल, बोल। झुलर। आसो मोर नाचो। कहा? अब तो नाळीच। अब कुणसो छ? अब तो नाळी। अब काई आवगो? अब गाणं नाळी आवगो खास परमेश्वर। म्हणजे कुणसो गाणं आहे तू? केदू। हा? फिको पाणी। काय? हाव नी? म्हणजे? हा, कुमारी वैभवी श्रीराम राठोड यांच्या सामती 21 रुपया, वैष्णवी श्रीराम राठोड 21 रुपया, शिवानी श्रीराम राठोड 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। ये गीत, हावे। ये पेना याडी लिदी नाही। हावे। ई बेटी लोक याडी लिदी। आप नाळी निकळो। आ? हा। ये? हा, फिको पाणी। फेरी मारी। वा। ये फेरी मारी। वा। आप केरो रामदेव बाबा। हा। काई केरो? छ। चुटकी बजाओ, सुघर भक्ती है। वाह। चुटकी बजाओ। सुघर भक्त है। पण मारी याडी कनाकी। हा, हा। कनाकी मारी याडी। मुई फेरी मारन नाची। ई जनाबाई, ई सकुबाई, ई मीराबाई। वाह। कना कनाकी। जना वो काळे। वो काळे माई। वो काळे सुगर दबा नाकी। सुगर दबा नाकी। हा। जेन बीपी हटा नाकी। वाह। जेन बीमारी कटा नाकी। वाह। पा, जेन फेरी मारन ताणी। का? हा। फेरी मारन ताणी। वाह, वाह। असो घमको पाडी। हावे। आ? वाह। वो घमकेर माई। हावे। दम हेतो रे भिया, दम हेतो। हा, हा। आ? बाई जर लिदी, रे बापे सरीको बाप पागडी वाळो हेतो। हा। पागडी काढन ताणी गीत सांभळतो तो। वाह, वाह। आ? वो गीतेम दर दर। टोपी वाळो जर वेतो, हा। टोपी सरकान ताणी गीत सांभळतो तो। वाह, वाह। आवडा वो गीत कोनी काई? हा, हा। वो याडीरो करण केला के, पिरारी जमानी दी तुझी। ई तो गीत रीती गोरमाटीर संस्कृतीर माई छोरी दवाळी नच। वाह, वाह। पण, हा, हा। हा। ई भेन याडी लिदी। वाह। हा, हा। पण काय केला के? हा। या हमारे मुंगे के। हॅलो। कहा? वो भेन केना की? माय बदल पडगो। मनक्यार माय बदल पडगो। वाह। हायर my बदल पडगो। विचारे बदल पडगो। माय बदल पडगो। छिचारे बदल पडगो। माय बदल पडगो। वाह। हा। हा, हा। जैसो खाई खारो, हा, हा। तसो खाईस अन्न। वाह। वसो ही हा, मन। मन। वाह, वाह। जसो पीस पाणी। हा, वसविय तार वाणी। वसविय तार वाणी। वाह, वाह। ए मनक्या। वाह। आचो खो रे, आचो खो। हा। आचो सोच रे, आचो सोच। वाह। पण ये हेगे। हा। पेना गीत नाही। हावे। आप कुणसो आवगे? आप नाळीच आहे। आप आवगो पच कुणसो? मला लगीन कराव पाहिजे। मला लगीन कराव पाहिजे। हा, मस्त अशी चाले पण आहे। हो। लगीन करा पण दुंबक, दुंबक। भजन कसं चालेल यानं? हा। हा। म्हणजे हा। हे गीत लागत केलं नाही। हा। हे गीत हा, हा। जवानीला लागत। हा। हे गीत डोकराला लागे नाही। हा, हा। का? हा। आवेर गीत ले। आवेर गीत? हा। आवे काल प्रबोधन गाणं आयोच। हा। हा? वा। कोण केना के? हा। नेऊ नको रे साहेब याला नेऊ नको। नेऊ नको रे साहेब याला नेऊ नको। काई केना के? वा, वा। नेऊ नको रे साहेब याला नेऊ नको। येरे सारू नंगारान मेली फिको। पोलीस वाळो पकडन ले जारो। हा? हा, पिदाड्या। हा? तना वर घरेर बाई कर। काई केना के? नेऊ नको रे साहेब याला नेऊ नको। येरे सारू नंगार। एक मार साहेब कार्य करो। हा। का? तार वाया वेगो काय? आता करत, करत। वाया वेगो काय तारो? काई बगर वायारो छ काई हो? हा, वाया वेगो काय? काय वेगो? बॅटरी लोड है की काय? ज्यादा खाल तो। म्हणजे? हा। बगर वायारो छ काई नाही तू? पूछनी पद्धत। भ्या, तार भेने लाड्याती केरो छ, तार वाया वेगो काई? हा। हावा। केती वियो? वाया केती वियो? वाया केती वियो? छोरी कुण जात्यार? छोरी आडेर। एक। जाते ही बदला देती है। आडो कतेती है? आडे हुबे कंती। अरे? हुबे कतेती है? आडे कंती। मग घरती। घरती केर करायो? तू जाय, बापेरो छी की याडीरो? बापेरो। हा? अरे बापेरो छु रे। काय भोंगा माहिती हो काय? बापेरो छु। याडीरो छु केना नी भिया। पिसा लागरे काय आपण याडी केना? दूध केर पितो तू? बापेरो? दूध याडीरो। बापेर का कोनी पितो पण? अरे, 2 महिना 21 बापेर पिंडी में तो। वा। तू जानती तो काय कॅमेरा लगा? हा, वा। बरोबर। हा, बापेरो छी की याडीरो केदा आपण? बापेर छु रे। अरे, आपण 6 महिना तार बाप पर आयो, 6 महिना तार याडी पर आयो। पण तो क्या वाट रहा? बापन न रतो याडी कधी ते आव? याडी न रतो बाप कधी ते आव? मन मालूम नाही बताओ। हा, वे। ठीक छ। का? ठीक छ, तार वाया वेगो? वेगो। हा बा। फेरा फरे? कोनी फरो। काय? गर्भवती? हा। मग बाहेर होतो बस स्टँड। हमच वाया वेगो काय? हा। भरती जाय। हा, ओके। सात फेरा फरे। हा बा। हातेम हात दिने। हातेम हात दिने काय? हातेम हात दिने कोनी काय? लातेम लात देवाळू काय? हा? हा। काय बोलतो बजेट તમારો? तू काय लढाई मारण आयची काय घरती? मला बेस बेसन कटाळा होत पहिले तर। काय मूळ व्याज केला? हावे। का? वा। वा, हे बघ भिया। हा। पण वायर माई। वा। तोन डाग दिने। कशान दिने? डाग दिने कोण? का बगर डागाळोची? डाग दिने रे। काहीच चालत। का? हा, ये। वायर माई डाग दिने। हा। हावा। तोन दिने। हावा। तर भाईन दिने कसे? हा, तोन दिने ठीक छ, पण तार भाईन कसे दिने? मन होता भलो काय मला। भिया, तोनही दिने। दर्शनी भिया, वायर माई शेतच डाग दत। नानक्या भाई जर हिये, मोठो भाई जर हिये तो नानक्यान दत। आणि नानक्या लार शिल्लक बाकी न हिये तो वकरान दे नाकच। पण तोन डाग दिने भिया। हा, दिने, दिने। तोनही दिने, तार भाईन दिने, तार भाईन कसे सार दिने? अरे मग मरफर जाय तो लार सांभाळ केन देत नाही हो। वा, वा, वा। नाना मरगो नानी। दुसऱ्यान धणी करले। ए। ए। पण एक कोण छ भिया? कुणास? आम दोई कुणाचा? म धणी। बोलना। धणी बोलना कधी रे? बोलणी कत, हम धणी बोलना। बोलणी मन काय मला पण? अरे धणी बोलना काही नाही? हा, धणी बोलना कत। बस बोलणी कत की? मला काय मला? धणी म्हणजे कोण? माटी। बोलणा म्हणजे? बाई। आणि बोलणी म्हणजे? तू काय बाहेर बोल? करण केना के? हा। छेनी याडीरो, छेनी बापेरो, या जोडीरो बाप। छेनी बापेरो, झोळी भर मरो बाळ बेटा लाडेरो। वा, वा। झोळी भर मरो बाळ बेटा लाडेरो। हमारे भजने सांभळन हमारो नामदेव जाधव गांधीनगर, वदाईन डाक का दच एरो अर्थ करन देणु, दोई पार्टी 100-100 रुपयाच। हमेन सोबत। हा, ई देमा गुरु डाक छ भिया। हा, तू काई मत कर। हा, हा। जे छ जको गत प्रकारे। वा, वा। हा, हा। एवढा काही आते मोठे छेनी ता। हा। अन तो जरी केले तो ओडी जान के शेर माई मत कर। कारण ये भजने माई जको पारितोषिक हमारे पन्नाबाई बालाजी राठोड, येंदुर सामती 51 रुपया, परसराम रामा राठोड, मांदे माळ छ काई? हा, येंदुर सामती महादेव माळ। मांदे माळ लखना कजी। हा, महादेव माळ येंदुर सामती 11 रुपया, नाजूबाई परसराम राठोड येंदुर सामती 11 रुपया, मोतीराम हेमला राठोड येंदुर सामती 21 रुपया, फुलसिंग हेमला राठोड, दिग्रस तांडा, 51 रुपया, आरसी गजानन जाधव येंदुर सामती 21 रुपया, कमलेश लक्ष्मण राठोड येंदुर सामती 21 रुपया, ओमकार लक्ष्मण राठोड येंदुर सामती 21 रुपया, कृष्णा तिरुपती पवार येंदुर सामती 21 रुपया, कृष्णा अमोल पवार, कृष्णा अमोल चव्हाण, सॉरी, कृष्णा अमोल चव्हाण येंदुर सामती 21 रुपया, हरिलाल तांडा। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया सामकी आशीर्वाद। हा, छेनी। कोई 21 दिने, कोई 11 दिने, कोई 101 दिने, वा, वा। कोई 51 दिने। हा, हा। ये मार बाप बंधु, मार सासू ससुर, मारी याडी भेने। वा, वा। तिन्ही जबरदस्त सेवा भाया। वा, वा। सामकी याडी आशीर्वाद कर जना के। हा, हा। छेनी याडी रो, छेनी बापेरो। हा, 9 महिना याडी दूध पराई। पेटे मो गाई। पाच तत्वेरो जीवन छ रे। जेन कच? आहार, निद्रा, भय, मैथुन। सर्व योनीशी सम समान। परी मनुष्य देहीचे ज्ञान अधिक जाण तसे। तम मोठे विद्वान छो भिया। वा, वा। तम ज्ञानी छो। आहा। तम पंडित छो। हा। हा। तर ये योनी कळत। पण मनुष्य देहीचे ज्ञान। केन कळो? हा। अरे चार योनी सम समान छ। हा। पण वा, वा। पाच योनी का कोनी कळो? हा, बुद्धी। तम हमज का या मंदिरात बेसे ना? कोण के, God is given higher mind, but sold your bad habit. तो काई भिया? काई? एर मातेम गदार भेजो छ। मुझे शाळा शिकवची तू। कोण के, God is given higher mind. वाह। But sold your bad habit. बरोबर। हा, मनक्या सुंदर। एक नंबर छ। हा, गॉड म्हणजे गिवन। रंगे रूपेती मस्त चरचर छी। हा, तो सुपर माइंड दिनो। नाक्या मुंडे मा। वाह। समाज छी। आपण थोडसे बॅड हॅबिट। आदतेती वाया जारो छे, हानूच। एर मातेम गदार भेजो छ। कसं शिकवून इंग्लिश शिकवची। कठीण काय गरज काढे काय ते? कठीण काय बाबा? अच्छा, बारीक एवढी ती। कोण? काय कर? बरोबर। हा, मग वकली पण शिकवची। हा। कारण नाही। वा, वा। तो मात्र इंग्लिश काई, मराठी काई बोल रे छो। हा। तुम्हारे शिक्षण काई छ? एक मार LLB। म्हणजे? वकील कच मग। भिया। हा। તમાર તાંડેમ छ काई वकील? हा, छ नी। छ काई एखादी? छ, छे। छ काई रे भिया? छ, छेनी। छ, छेनी। छ, छेनी। छ? छ, छेनी। छेनी। छे बी, छेनी बी। वाह। छ, छेनी। पण भिया, वकीलेरो काम कतरा छ? कोर्टे। तम कशेन आया आता? आप देवीर आज घट स्थापना आहे, ते छुट्टी होती, कारण ठीक आहे। ओर लांग फॉर्म काई वच भिया? केरो? वकीलेरो। LLB काई वच? भारी इंग्लिश बोलायची तू। LLB म्हणजे लवा लोखंड के बारो बार। आता शिकवची वचच, वकली पण शिकव। दी भाई साहब, दी भाई। कतरा भाई छो? दी। दी भाई। हा, मार LLB when छ। તમારી LLB। हा, पण मिनार 50 कमावू छु। कशे? कशे? वकीलेर के। वकिली करन ई कमाव। ई वकिली करन कमाव। हा। और नानक्या भाई? एर भाई येती दुप्पट पगार पाडत। कशे? दुप्पट, दुप्पट माती। येती दुप्पट पाडत। म्हणजे कशेर पगार छो? भाई वसोच मारो। का खेतारी मायर एक मिना 40 मोटरे चोरन लाव। 40 मारवे। 40 मोटरे पिसा कतरा आवे रे? ए भिया। 1.5 लाख रुपया। भिया हा करोडी। हा। काई के? वा। 40 मोटरे? हा। चोरन लाव। 1.5 लाख रुपया। पगार छ रे भाई। पगार छ भिया। हा। असे भाई जावच। वा। का हा? हा, हा। कोण भाई किंमत लागत करन काय केला के? हा, हा। छेनी याडी रो, छेनी बापे रो। ना? ई याडी की नाही? ई बेटी जको याडी। का? हा। ई याडी की? की। तू किनी याडी? काय की? तार वहीम कशेक नाही हिस्या तू? हा, हा, हा। आबो जात्री समाजची तो। वा। मुंडो वर कर याडी, मुंडो वर। हा। तार वयम कशेक न विस तू? तार दने पर। हा। सध्या मन तो फेल पाडरी छे आप तू। वा, वा। पण वा। तार गर्भेर माई बेटा होतो। हा। जना बेटा तू की। वा। हा? हा, हा। ए बेटा। ए बेटा। रुटो मत रेस। वा। माती तन मत चोरेस। तन मत चोरेस। माती दिजो मत जायस रे बेटा। ऊ याडी की माय। याडी की रे, याडी की। ऊ माया। तोन 9 मीना पेटे मा वगाई बेटा। तोन 9 मीना पेटे मा वगाई बेटा। तोन 9 मीना पेटे मा वगाई बेटा। वा, वा। तोन 9 मीना पेटे मा वगाई बेटा। वा, वा। नऊ नाडीरो दूध पराई बेटा। बेटा। ए बेटा, हा, हा। तार भरोसे पर याडी बापेर स्वाभिमान छ। वा। तू जर याडी बापेर, हा, हा। किंमत जर किदो, वा रे वा। याडी बापेन दर्जा खुशी आवच। हा, हा। याडी बापेन वा, वा। मार बेटा, हा, हा। इंजिनियर बनलो, वा। मार बेटा कलेक्टर बनलो, हा, हा। मार बेटा क्लास 1 अधिकारी बनलो। वा। याडी बापेर आशा रच ना एक। सपनो रच। याडी बापेन वाटेनी, हा, हा। मारो छोरा, वा, वा। एखादी मोल मजुरी करणो, वा, वा। मारो छोरा साल मीना भरलो, हा, हा। के याडी बापेर आशा रेयनी। हा, हा। आ? कारण बेटा आचोच। आ? हा, बेटा। बेटा? आचोच आहे। जन्मेन आचोच आवच। वा, वा। हा? हा, हा। जन्मेन आचो लाई। वा। तेन हुरकी याडी। हा, हा। बेटा। हावे। जन्मेन लाई। हावे। तेन धर्मणी याडी। तेन पुतळा याडी। तेन पुतळा याडी। वा। तेना? हा, बेटा मांगी। बेटा मांगी। वा, वा। मारी याडी बेटा मांगी ना। हा, हा। मारी याडी बेटा मांगी। हावे नी। आ? हा। वो धर्मणी याडी मांगी वर खावे पियो लागो जना। वा। काई मांगी? हा, गच्छ मार। तोळाराम घोडो। गच्छ मार। हा, राजा बादशाह। गच्छ मार। वा। तलवार। वा, वा। गच्छ मार। हा। धुणी। हा, तलवार। की मांगी। ये असो। वो काई भूत छ काई ना? देख नी। हा? हा, वो चाटीरो मुंडो न वोर मुंडो सारखोच छ आज तो। हा, आज काई वे, गोळी करो पण। का? हा। म्हणजे काई वे जाय ना? हा, हा। पण वो कोनी काई? हा, वो याडी। अरे, एक समाज आदर्श मान लिदो। वा, वा। एक समाज, हा, हा। ओंदुर आदर्श मान लिदो। वा रे वा। ओंदुर धर्मेन पाळ लिदो। हा, हा। परभाती 5 वाजता उठे नायक। वा। हा? हा। एक समाज। हा, नी। काई किये? हा, मिठो दाग बोलिये उंदरी बाई। एक नंबर। काय खाता हो? घरे माईती भार कोनी काढ। या जी। हा? हा, जेवण करा जी। वा। हा, चाय पिया जी। वा। हनु किये। मराठी समाजेर याडी। आपण किये। मार बापेन बलाई नाय। हा, ई बलाय। ई बलाई। हा। काई? मराठी समाजेर याडी बलाई। हा, मुस्लिम समाजेर आंगाड्या बलाई। काई बलाई? वो किये। काई? वो किये। अहो, अहो, मामा, आमचे गब्बूचे अब्बू दिखे क्या उधर? 8 दन हांगोळी करेनी गब्बू। वा। ओर अब्बू। पण ओर अब्बू किये हो। ओर अब्बू किये। 8 दन हांगोळी करेनी। बरोबर। सेंट मारून करू करिये। ओर अब्बू किये। मराठी समाजेर याडी की। हा। काई की वाजी? हा, वो किये। वो की। मामा, ओ मामा। दादा। आमचे पप्पाचे, गोलूचे पप्पा दिसले का हो? ओंदुर आदर्श वो बडाई। वो बडाई। आणि आपण गोरमेंट याडी की नाही? आपण की। हा। भिया। भिया। मंदिरेचा हमार वांदर काय का? अतरा बदल छ। हा। अतरा। हा। बोली माई बदल छ भिया। भाषा बदल छ। आपण केला देश बिगडगो। हा, हा। देश कोनी बिगडो। आपण विचार बिगडगे। आपण विचार बिगडगे। आपण मुंडो बिगडगो। आपण केला तालुका बिगडगो। तालुका कोनी बिगडो। तालुका कोनी बिगडो। वा। तालुका माई रेवाळ बिगडगे। वा, वा। आपण केला जिल्हा बिगडगो। आपण केला ढोलकी वाळो बिगडगो। ढोलकी वाळो कोनी बिगडो। कोनी बिगडो। ओर माईर बजाय वाळो बिगडगो। ओर माईर गण बदलगे। वा, वा। आपण केला ता? हा, हा। ताडा बिगडगो। महाराज बिगडगो। हा। महाराज कोनी बिगडो, हेड झिलकऱ्या बिगडगे। वा, असो तम हमारे माई। वा, वा। वर के नके। हा। ए वेळ वेगी केरोच करन काय के नके। अवगुणेन हा काल वेळा वाया मत घाल। वा, वा। संत महात्मा तो चला गए। हा, हा। तम हम भी जायवाळ छा। वा, वा। पण जिंदगी सोने की, सोने की बार बार नहीं आने की। वेळ वाया मत घाला रे। एकच बार आईच। करोडपतीन ऊच वेळ रच। ऊच वेळ छ। हा, हा। भिकारी बी ऊच छ रे भिया। वा, वा। त्याने सोन्याचा बंगला ही आहे। हा, हा। कोण काय सोन्या चांदी पार्किंग मळेवाळा छेनी ता। सारी वाया घालो शान सोकेमा। हा। हा, हा। कारण आये दनी आती वात तारे डोकेमा। वो कोनी काई? हा, हा। आचे विचार रे का कोनी? वा, वा। आहे? हा, हा। वंदूर वंदूर आदर्श पडाली दे। वा, वा। एक कोर उठो नाही। हा, हा। एक कोर वेळ वेगी कच आपण। हा। एक कोर प्रभाती 5 वाजता उठो। वा, वा। काई कहू? हा, हा। काई कहू? ऊ क। काई? अल्लाहु अकबर, अल्लाह। आकी मायरो गिड लुल्ला। वा। जुनी पानी गाडी ले, राम प्रेम गोरमाटी टांडे करा के लागो हल्ला। वा। गुरका माईती भार कोनी काढो। पडदा माईती भार कोनी काढो। सडके केळा लाय। केळे। केळे। वा। हा, सडके केळा 500 जण ले जाय। केळेच की। 1000 रुपया घर ले जाय। ले जाय। वा। आ? हा। सडको कांदा वेचिये। वा। सडको आलू वेचिये। हा, हा। आ? वा। पण हा, हा। वंदूर बाई घोषा खाने माईती भार कोनी काढा। वा, वा। कारण हा। वो वेळ वेगी कथाणी। हा, हा। अवगुणेन हा काल वेळा वाया मत घाल। कहा? हा, कारण ये भजने माई को पारितोषिक हमार गंगाराम हरिलाल चौहान। येंदूर सामती 11 रुपया, शांताबाई गंगाराम चव्हाण येंदूर सामती 11 रुपया, प्रदीप गंगाराम चव्हाण येंदूर सामती 11 रुपया, पूजा प्रदीप चव्हाण येंदूर सामती 11 रुपया, प्राची प्रदीप चव्हाण येंदूर सामती 11 रुपया, लखन प्रदीप चव्हाण येंदूर सामती 11 रुपया। राम राम। कुण करिये मारे भायारो मोग? कुण करिये मारे भायारो मोग? हॅलो। तो हाई भजन सांभळा, तम निश्चितपणेती सांभळो। हमेन 10 कोनी, हम रोजेरच कार्यक्रम करत, हमेन 20 मिनिटे मी जरी देना के तो चाल जायचं, पण फक्त तम शांतपणेती सांभळो। तम जर हायनो करे लग जाय, हमेन काई आवा छा। बेन ठीक छा, ऊ माटी आय जना तिकेन वर तोई सांभळो, ऊ काई केरो तो बोलणे से मत दाबो। तोन काई चाहे बोलते पूछ लो एक बार मध्ये वर तरी सांभळा आपण से। ओर सारू, शांत चित्तेती सांभळो। हा। आज दाड़ो सवार कोनी, बरा तोई मनक्या वाळो कोनी। हा। देशे देशेती पामण गोळा हे मेले छ। कामे धंदेदार छ, तमार हमारी मूर्ती एक आबे एक 4 घंटा एक एक दकारी छ। ओर सारू, ज्या टाइमेन श्री सेवालाल महाराज, हा। ओर सारू विषय असो छ नायक। कसो बाबा? याडी कुमार। हा। बेटा वोन चार छ। अन बाप जन्मेती फरार। फरार छ। विषय कन विषय। काई बोले बाई, मन बोले मग बाई की उचर राखा। तम शांतपणेती सांभळे रो। बाई केला याडी छेनी, बाप छेनी, बाप जको झोळीर माई। हा। हा। ओ सारू। काय कर बाबा? भजन कन भजन ले रो। याडी कुमार छे। ई भजन समर्थन नामदेव जाधव। हा। रेवत गांधीनगर। हा, हा। ओ समुती। हॅलो। 101 रुपया पारितोषिक, पारितोषिक वो हन्नू छ। कुछ बाबा? Hello, hello. वताई माई डाक काढच। हा। हाव, केजी नाही। हाव। ओ सारू, हा। वताई अलग। हा। आणि डाग अलग। हा। डाग कना दच, आपण येतून काही घरे माईती भार करायचा। हा। जना डाग दच। हा। आणि वदाई जे कोणी अंगेदार हेदाच। हा। पण ओर सारू भेळेल वदाईरो डाग का दच? हा। असे काही काही वाते तम लखन हमेन देते जाव, हमेन जत्रा जी आहे, वत्रा तमेन केवाळ छा। ओर सारू, मार शास्त्रेमा असो छ की डाग का दच? एकान टाइमेन मोठे भाईरो वाया छ आणि बारक्या भाईन डाग दच। हा। ओर सारू, न जाणे एखादी आंसकी जर एखादी मोठे भाई जर वारगो, तो ऊ बाई बारक्या भाईन देऊ शकत करतानी सालीमेर देखत वदाळच ओन डाग देना कच। बोल सेवालाल महाराज की जय। ओ संकेचा। काई केतो ना। बा झोळी माई रोरो छे, याडी बाप छेचा। हा। छेनी फरार छ। ओ संकेचा। सीता धोये नागीचा, बाळेन सोबत लेगीचा, बना याडी रो बाळा। सीता धोये नागीचा, बाळेन सोबत लेगीचा। सीता धोयेन गीचा। हा। बाळेन सोबत लेगीचा। हा। अन बना याडी रो बाळा घर रोच घर जा। रो रो। सीता धोये नागीचा, बाळेन सोबत लेगीचा, बना याडी रो बाळा। सीता विचार करेला। काय रे बाबा? वानेरी केला गो, बना मुंडेर केला गो, झाडे पर बेसतानी ओर पिलान लेतानी कन बेटी हेरी। हवा, हवा। जना सीता विचार करेला, मार बाळ घरे रेगो केला गो। ये। हा, हा। बना मुंडेर परानी केला गो, अतरा वर प्रेम करीच करतानी सीता देख लिदी वर। हा, हा। देख लिदी माता मौली। हा, वाल्मिक ऋषीन मालम ना रा। हवनी। वो बाळेन सोबत लियाई। वो वतरा केला वंदा बोलेवाळ प्रेम करनी छ। हा। मारो तो केला धोळी मुरे को तो। वो वटा लेतानी धोळे जाग लियाई, धोळे जाग लियाई। अब धोळीम काई छे? काई छेनी, हा। म्हणत कसं? तो तो बाळा सीता झेले की। हा। अरे वानेरी सांभळतानी वोर प्रेम करे लागतो। अरे। हा। जना वाल्मिक ऋषी विचार कीधो। काय कर बाबा? अबे धोळी मेरो बाळा केला बा कुणी लोको। अब सीता मन काई किये, काई जा। जना बाई बापड़ी गिदेर माई की नाम्या। लव लवाया हो अंकुश रामेरा। लव लवाया हो अंकुश रामेरा। हाय, म्हणून सांभळतानी कैलासवासी शंकर बदू चव्हाण। ओर सामती 51 रुपया पारितोषिक आवत। धन्यवाद। ओर साथोसाथ गंगूबाई शंकर चव्हाण। ओर सामती 51 रुपया पारितोषिक आवत। धन्यवाद। हा। ओर साथोसाथ गणेश शंकर चव्हाण। ओर सामती 51 रुपया पारितोषिक आवत। धन्यवाद। कविता गणेश चव्हाण। हा। ओर सामती 51 रुपया पारितोषिक आवत। धन्यवाद। हा, हॅलो। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हॅलो। सेवालाल महाराज की जय। हाय, हॅलो। मंडळी, श्रीराम फुलसिंग राठोड। हा। ओ राठोड भाऊ सामती 51 रुपया पारितोषिक आवत। धन्यवाद। ओरे साथोसाथ। हा। काय छे? हा, श्री कृष्णा फुलसिंग। अरे वा। राठोड। हा। रेवाळ डिग्रस तांडा। ओ सामती 51 रुपया पारितोषिक आवत। ओ दिने खातेती। हा। श्री सेवालाल महाराज उन्हाने खाते करी सद्गुरु सद्गुरुनाथ भगवान की जय। हा, हाय भजन सांभळा। मनोहर गंगाराम जाधव, मराळी तांडा, ओर सामती 11 रुपया पारितोषिक, धन्यवाद। ओर साथोसाथ वैशाली मनोहर जाधव, हा, वनु सामती 11 रुपया पारितोषिक आवत, धन्यवाद। ओर साथोसाथ पुरी मनोहर जाधव, ओर सामती 11 रुपया पारितोषिक आवत, धन्यवाद। ओर साथोसाथ तम एक डायरी करो नी, हमें काई जरा खान ले जो हमारो येळ ये माते कर जाय। ओर साथ तम डायरी लगो, शेवटी पुकार दो, हमें काई ले जो। शेवटी, हा, पुकार दो ते चाल जावायचं। ओर सारू। अरे वा। गुरु केलागो। काई केलागो? फोटो ताणी सीता रोय लग जाय। अबने। करतानी। हा। ओ लवाळीरो एक बाळ तयार करतानी। अबा। ओ झोळीम घालो, झोळी माझा। अतरा ओ प्रेम याडीरो। अतरा ओ याडीरो प्रेम रा। म्हणत के मेलेचा फुलाचा फुला जायचा। आणि जगात प्रेम आयचा। याडी एवढी मया। हा। कती छेनी। हा। पण ये सारू। काई कोणी लागेच? जेन आपण लव अंकुश केरे छा। केरे, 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 केरे। रामेर बालबच्चा छेनी दोई। एकच रामेरो छा। हा। आणि एक तो कोणी लवाळीरो तयार करतानी ओन के दिने लव आणि कुश। कुश। अरे वा। असे तराती। हा। ओ बालबच्चा तयार हेगे, तयार। जना वो टाइमेन। काई वेगो? 9 मिना 9 दन। हा। सगळा माई केला। हा, हो ना। हा। पेटेम घाली केलागो, नऊ नारीरो दूध पराई। हा। पराई, पराई। खरो। पराई, पराई। खरो खासच पराई। अरे वा, तावडे मारी छेंडी मारी बडा। पंक्तीम जरी जेवण करते म्हणतो, बोडी कडे भात देन भोपावर देख रस्ताना। हा। आणि ये जो कंपाई, छेंडी जरी कना घेतो, आज भूक उघडता आणि पंक्ती मारी तुटून जायची सर्व बाळे करता। 9 मिना 9 दाड। म्हणे 9 मिना 9 दन पण एक दाड बी पंक्ती जर भेटतो तो भुकी उठली तो बाई। अतरा कष्ट कीदे। पण तोन हनु का केता आयेनी? काई केता आयेनी मना? बाई, तेरे नामा काई हिरा। अब तू 9 मिना 9 दाड़ पेटेर माई घाल मेली छी। हा। पण पेले मिना काई हे तोन केणो लागे कोनी। केणो लागे। बाई हे दुसरे मिनामा काई हिराया। बाई हे दुसरे मिनामा काई हिराया। ई भजन सांभळतानी राम मधुकर राठोड, ओ भाऊ सामती 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद। और साथोसाथ लखन प्रदीप चव्हाण, रेवाळो हरिलाल टांडा। हा। ओर सामती 21 रुपया पारितोषिक, धन्यवाद। ओ दिने खातेती ईश्वर भगवान आने खाते करी सकळ सद्गुरुनाथ महाराज की जय। हा, ई भजन सांभळा खुशाल हरिलाल चव्हाण। हा। ललिता खुशाल चव्हाण, सविता अमोल चव्हाण, जयपाल खुशाल चव्हाण, अमोल खुशाल चव्हाण, चंद्र रूपला राठोड, ओर सामती 51 रुपये पारितोषिक, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। सेवालाल महाराज की जय। ओ सारू। काई करे छा? येन हनु के मेले छ। काई क? झाली गर्भाची रचना माहित नाही दोघे। मालम तो इक ना होत पण महाराज। नायक। चालो खन खन। आपण गावडी पेटेर माई महाराज। हा। आपण समजच काई हाई केलडा छ, केलडी छ जको। समजेनी। ओर के मेले झाली गर्भाची रचना। माहित नाही दोघे जण। याडीन बी मालम छेनी। बापेन बी मालम छेनी। अन बापेन बी मालम छेनी, हाई एमा छ काई जको नी। खाते पीते टरफर रे। ओ सारू, मिना तिसरो लागो, चौथो मिना, पाचवो मिना। हा। आणि सहावो मिना, सातवो मिना। बाईन प्रश्न कोनी नाकरो, म दुमार फेरे कुतुम। पेले मिनाम काई हे जको, दुसरे मिनाम काई हे जको, मच केवाळो छू। कोण घर में ती बलातानी कोण अवघड वाटे मन हनु काय केरे। कोनी, कोनी, कोनी। हा। जे जे ठाई आपणाशी ते ते सांगा विचारायची। शाने करून सोडावं सकत। हा। हनु तो महाराजी। वो सर केरछा। काई केरछा? तांदळिया, तांदळी हो। हरी भजन सांभळतानी अंकुश कोंडीबा जाधव, ओर सामती 11 रुपये पारितोषिक, धन्यवाद। काई केरछा? काई केरछो ना? राधे। छोरा छ क छोरी, छोरा छ क छोरी करा। आणि देखले रे। ओर सरनाम व्या। हा, खरो छ। याडी पेटेर माई हेतो तू यार पेटे मा, हम दोई भाई छा। हा। हाव नातरो जो एक भाई छा। अन उजे पसारो संभाळेन चारी भाई छा। हा। तमेन मालूम जरी नाही होतो। हा। हाव पटकावाळो हाई दुसरा नंबर, तिसरा उजे ओत बेटो हरो। अन चौथा नंबर हा। हमेन मनक्या लागेनी, हमेन आगे घणो सो भाडो लागेनी, घरे मनक्या। हालो। हा, अब जसे को जे उशीर हेगो, वो पोलीस आता केला, कागदपत्र दकाळो, काई काई दकाळो, गाडी। पण मरेन केला ठीक छ बा, दकाळाचा। दकाळाचाच करण कुठे केला गोरमाटी रंग में। ठीक छ बा, मग आपणे समाज पान मेळ। काढो फोन, लगाडो आपणे पोलिसेन फोन, नांदेडेवाळे। कुण छ केला गो? हा, राठोड बोलता केला गो मी। ए, जाय, जाय, जाय केला गो। 1 घंटा घाल दिने म्हणून होतो। जे ती जसं उशीर हेगो, प्रेम लागे छ। काई? ओ सारू। हा। ओ सारू, हम चार भाई छा। अरे वा। दाडी लढाई हे भरी हे जाय। बाई बाप सामने छे। वो एक सामने छे। याडी बाप मारकन हेते। हा। स्वर्गवासी हेगे। आज भी हा, काई भी सणवार करे तर एके जाग बसन खावा। भाई भाईती बोलानी। भाई भाई धुर्या सरकाना के कतराक जाग लढाई हेगी। भाई भाई भजने नाचत म्हणजे। हानुच केरो नानक्या भाई खारो रटा। ओन 3 लाख रुपया घालायचा। ओन उठ बैसेक पण दिते कोनी। डॉक्टर केला वो, ई डोकरा केला वो, हाडकांना जुट्यावर। ई आंगड्यात जाणार नाही केला, उठ बैसेक काढून रोज करून केला वो, जेती तुटोस करून केला वो। प्रकाश चव्हाण भाणजोस मारू नांदेडे। ओ सारू। जरा थांब। ओ सारू, याडी साडेतीन बापेर साडेतीन सप्त धातू हाई पिंड तयार हे जाय रे पादेर माई। हा। पछे टाइमेन उतना भार आयो छा। जना आयो। पछ जना। काई हेगो? ओन नाम रे काई? कोनी रे। पेटेर माई हेतो जना। कोनी रे, बाहर आतानी नाम निकळ रे वरो, बामणा कन। बामणा कन निकळो। हवनी। बामणा कन जान पूछो, आज वर कुंडली का ये पर काई मूळ शांती छा, के ये काई सुख शांती छा, के काई घरे नाचो छा। पण निकळ छा उता। निकळावं छा। पण वर सांग के छा। बनाना मेरा हाथ कैसे लगा? बनाना मेरा हाथ कैसे लगा? हाय म्हणून समजतानी उदाला। देवीदास जाधव रेवाळो सावरगाव तांडा। हा। ओ समज 21 रुपया पारितोषिक आवो छा। काई जत्तानी मनक्या छ नायक। छ, छ। मनक्या छ जत्तानी मनक्यारो बोल ही। वेनी, वेनी। आणि एक बार मनक्या माईती मनक्या डगर गो। लारती कळत काई चीज येतो। तमार बाई, तमार कन भजन छ। मारो भी नाम उजरा नी। आणि डगर बजर नाम उजरा। दोई उत्तम उत्तम। आणि उदो, उदो युवा युवा। तमार मोबाईल छ भजन। मोठे मोबाईल मेळो। 4 करोड भजन छु। भजन कसं छु? कसं छ? साथ हो काई खराबी वाला। साथ हो काई खराबी वाला। छे गुणाचे चालेना। कुर्सेदार काई हे जाय। देतू आयेनी, भरोसो ऊपर देतू आयेनी। अबे एवढे पब्लिके माईती केरो नंबर को कना छको। को कना छो कना आपणे घर। सारी रात लढे दोई मामा भाणज। लारे रात, लारे रात गीच कोनी। बोल माईती देख, लिंबोटा तांडव करतानी। लारे रात गीच कोनी, 3 वाजे तो फोन आगो, हा। सारी रात तांडव लढस मको भेनेर छोरा रे नी, मोटी भेनेर छोरा रे। सारी रात लढो मार सोबत। बाई सोबत भजन मेलो छोरो। ओ सारू। हा। ठीक बात छे। एक बार हेतानी आपण जेरो कार्य करेचा, ओर नामेती जय घाला आणि मग मार कार्यक्रम थांबूचू। सेवालाल महाराज की जय। वाह, एक आवाज। आवाज बढ़िया हो।